फिर से एक बार उजड़ जाते हैं। फिर से एक बार उजड़ जाते हैं। चल तेरे इश्क में पड़ जाते हैं, चल तेरे इश्क में पड़ जाते हैं। मीराबाई, ध्यान से सुनना, इधर मैं प्रश्न पूछे हूं भजन में। मीरा जब 5 साल के रथे ना, त अपन माँ के साथ एक ठन शादी देखे बर जाथे। अउ आए के बाद माँ ल पूछथे, "मोर शादी का कसन होही माँ?" त माँ कथे, "अभी तोर कइसे बताओं बेटी, तोर उमर अभी 5 साल के, काकर सन तोर जुग जोड़े लिखा हे, तेन अभी कइसे बताओं?" लेकिन बाल स्वभाव के कारण जिद पकड़ के बैठ गे मीरा, "बता ना माँ, मोर होने वाला दूल्हा कोन होही, मोर होने वाला पति कोन होही?" और यकीन मानिए, लइका के जिद ले थक हार के कन्हैया के मूर्ति देखा दिस, "ले बेटी, ये दे मुरली वाले कृष्ण कन्हैया तोर दूल्हा हे।" बस, हकीकत म मान गे मीरा, बचपन से लेके यौवन तक कन्हैया से प्रेम करिस, कन्हैया के भक्ति करिस, कन्हैया के नाम जपिस, कन्हैया के माला फेरिस। लेकिन बताओ, का भविष्य में मीराबाई के शादी कन्हैया के साथ होइस? क्या मीरा की शादी कन्हैया से हुई? बताओ ना वो। हैं? हाँ जी नहीं। राणा परिवार में ब्याही जाती है मीरा। कोन परिवार में? राणा परिवार में। भजन में आथे, राणा ने विष दिया। विष मतलब जहर, पॉइजन। क्यों? ससुराल में ऐसी क्या घटना घट जाती है जो मीराबाई को जहर देकर मार डालने की कोशिश की जाती है? कारण कुछ नहीं, यही था, तन बिछड़ गया लेकिन मन से कभी मीराबाई कन्हैया से नहीं बिछड़ पाती। शाम सवेरे देखूं तुमको, कितना सुंदर रूप है, तेरा साथ है ठंडी छाया, बाकी दुनिया धूप है। जब जब भी तुझे पुकारूं मैं, तस्वीर को तेरे निहारूं मैं। हो मेरा श्याम आ जाता मेरे सामने, मेरा श्याम आ जाता मेरे सामने। ये तो था ट्रेलर, पिक्चर अभी। काहे तेरी अखियों में पानी, काहे तेरी अखियों में पानी। आइए, इस बार कृष्ण भजन पुनः आप सभी की कंजूसी भरी तालियों के साथ। कृष्ण दीवाने मेरा श्याम दीवाने, कृष्ण दीवाने मेरा श्याम दीवाने, काहे तेरी अखियों में पानी, काहे तेरी अखियों में पानी, काहे तेरी अखियों में पानी, काहे तेरी अखियों में पानी। कृष्ण दीवाने मेरा श्याम दीवाने, कृष्ण दीवाने मेरा श्याम दीवाने, मेरा कृष्ण दीवाने, हो मेरा श्याम दीवाने। बोलो, मेरा कृष्ण दीवाने, हो मेरा श्याम दीवाने। बोलो राधे राधे। क्या बात। जब जब कन्हैया के मुरली बाजय, मीराबाई दौड़े दौड़े घर के दुआरी में निकल जाय। दुनिया के कोई ससुराल ये बात ला बर्दाश्त नहीं कर सके। काकरो घर के बहू शादी के बाद पर पुरुष ला सपना में भी विचार करेगा, सपना में। चुंदियात चुंदियात, खिंचत खिंचत लाए, कुरिया म धांध हे, पूरा खानदान के नाक कटात हस तैं। मीरा कथे, जब भी कन्हैया के मुरली अपन कान म सुनथों, मैं अपन आप ला रोक नहीं पावंव। आज मोला माफ कर दव, मैं कल से गलती नहीं करंव। पूरा परिवार से, पूरा ससुराल से माफी मांगिस मीरा। कोन परिवार म गे हे मीरा ससुराल? कोन परिवार म? राणा परिवार म। क्षमा मांग के किथे, स्वामी, मुझको राणा जी माफ करना, गलती म्हारे से हो गई। मुझको राणा जी माफ करना, गलती म्हारे से हो गई। के बेर के गलती ल माफ करबे? फेर कन्हैया के मुरली बाजय, फेर मीराबाई झूम जाय। एकरे कारण खीर म जहर मिला के दे दिस, जहर ल पी के ते मर जा, तोला जिए के अधिकार नहीं हे। मीराबाई हाथ म जहर धरे, कन्हैया ल ध्यान करे। देख तो कन्हैया, तोर नाव लेके मैं कतका बड़ मुसीबत म पड़ गेंव मालिक। कन्हैया कथे, तोला कुछ नहीं करना हे, जेन कुछ करना हे, मोला करना हे, कहे जादूगर। का? हंस के पी ले विष का प्याला, काहे का डर तोरे संग गोपाला। हंस के पी ले विष का प्याला, काहे का डर तोरे संग गोपाला। तेरे तन की ना होगी हानि, तेरे तन की ना होगी हानि, तेरे तन की ना होगी हानि, हाँ, तेरे तन की ना होगी हानि। कृष्ण दीवाने मेरा श्याम दीवाने, कृष्ण दीवाने मेरा श्याम दीवाने, मेरा कृष्ण दीवाने, ओ मेरा श्याम दीवाने, ओ मेरा कृष्ण दीवाने, दीवाने, मेरा श्याम दीवाने। जब जब दुनिया के हर परिवार, हर मइका अपन बेटी ससुरार भेजथे ना, कुछ न कुछ सिखा के भेजत होही। मइके में चर्रस ले गोठिया देथस बेटी, तभो चल जथे। ससुराल में छोटे बड़े के सम्मान करबे, हिसाब से गोठियाबे बताबे। मस्त सबके सामने से मुड़ी ढांकबे, मोर डाले देखू। मस्त ससुर के सामने, जेठ के सामने, बैसाख नहीं, बैसाख तो होबे नहीं करे। ये सब बात ओला नहीं सिखाए गिस। ओला एक बात सिखाए जाथे कि बेटी, शादी के बाद सबके चेहरा देख ले, एक झन के चेहरा कभी मत देखबे। अब वो कोन? उही मुरली वाले बिलवा, जेकर चेहरा म 16,108 झन के पहली झगरा होत हे। थोरकन प्रेमिका हे कन्हैया के। अरे पता नहीं जे कौन सा नशा करता है, श्याम मेरा हर एक से वफा करता है। वो कन्हैया भरोसा नजर मत मिलावे। मैं नजर मिलाऊं तो कैसे मिलाऊं? वो तेरी गोकुल नगर, तूने पहले नजर, जब नजर से मिलाई नशा छा गया। एकर कारण, भयानक बड़े कारण। का कारण? कन्हैया इतना सुंदर, इतना हैंडसम कि गोकुल के मन कन्हैया ला सोगाय। What you mean by सोगाना? बताओ, कैसे सोगात होही वो? अब तो गांव-गांव यहाँ बंग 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 लग गे, लाइट लग गे, मोबाइल मन में टार्च हो गे। पहिली रात के 12-1 बजे रात कन ते भरतपुर ले नवागांव अतका दूरिहा रेंगे रेंगे जाके देखाते। कोनो न कोनो मेर पहुंचाई देते। आई बात समझ में? नहीं समझ आ? सूत गे गांव भर, हाँ। आधा रात के गा चंदवा बइगा। अभी समझ आई? ते रुख में चढ़ के झूप झाप के देखाओ। नानचन लइका रात कन केरर कारा रोत हे, हाय हाय जम्हात हे ना, त सात ठन लाल लाल मिर्चा के व्यवस्था कर लेते। लइकोरी मन बर सुनो वो, सात ठन सूखा वाले मिर्चा अउ चिरई के खोंधरा अउ बोइर के कांटा, एक चिमटी नमक, एक चिमटी सरसों, अउ एक ठन झरे वाले केस, सब फक फूक मत देकर फूक बेचे मन कर केस के बाद सब ला मिला, सर से पांव तक के सात बेर उतार अउ चूल्हा के बरत आगी में लेके डाल। आगी में डाले के बाद भी मिर्चा यदि तोर नाक में नी खरखरात हे, त मान के चल तोर लइका ला नजर। हाँ, ये बिचारी दुखियारी ला वो जादूगर के नजर, ओकर प्रेम में दुख पात हे, लेकिन वो दुख में आनंद हे भाई। कैसा आनंद? प्यार झूठा सही दुनिया को दिखाने आजा, प्यार झूठा सही दुनिया को दिखाने आजा, तू किसी गैर से मिलने के बहाने आजा, तू किसी गैर से मिलने के बहाने आजा। छोड़ के न जा कन्हैया, छोड़ के न जा छलिया, तुझको मैंने ये दिल दे दिया, तुझको मैंने ये दिल दे दिया। हर तरफ, हर तरफ एक ही नाम सुनने को मिलता है दुनिया में। कन्हैया के साथ मीरा का नाम कम सुनोगे। कन्हैया का नाम जब भी सुनोगे तो किसके साथ? किसके साथ? श्री राधे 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 बरसाने वाले राधे, राधे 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 बरसाने वाले राधे, हम जग राधे भज मन राधे, राधे राधे गोविंदा, राधे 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 गोविंदा। हर तरफ राधा नाम सुनने को मिलता है। तो मीराबाई ला ये बात से दुख होइस, तकलीफ होइस मित्रों। कैसा तकलीफ? चलो एक प्रैक्टिकल बात करें। साजन चले ससुराल पिक्चर देखे हो? हाँ, कौन हीरो के? हाँ, सलमान खान। कौन हीरो के? गोविंदा के। हाँ, अन्यथा नहीं लेंगे मेरी बातों को। ओमा होथे का कि तब्बू के साथ ज्यादा टाइम ले गोठिया देथे नहीं गोविंदा, त करिश्मा कपूर के मगज खराब हो जाथे। तुम तो जस्ट लाइक दिस, मीरा कथे कन्हैया, ते तो हमेशा राधा राधा कहत रहिथस। मैं भी तो बचपन से तोला प्रेम करे हूँ, तोर नाम के माला फेरे हूँ, तोर नाम ले ससुराल में झगड़ा झंझट करे हूँ, जहर पिए हूँ। का तोर जीवन में मोर कोई कदर नहीं है कन्हैया? तो कन्हैया कथे, है मीरा, वो समय भी आही जब तोर मोर कहानी दुनिया में इतिहास बनाही। अरे तोर मोर पवित्र प्रेम के बातें अलग है पगली। कैसे? तेरी मेरी, तेरी मेरी, तेरी मेरी कहानी, हाँ, तेरी मेरी, तेरी मेरी, तेरी मेरी कहानी। जब मैं बादल बन जाऊं, तुम भी बारिश बन जाना, जब कम पड़ जाए सांसें, तुम मेरा दिल बन जाना। सिर्फ राधा नहीं है मेरे रानी, राधा नहीं है मेरी रानी, राधा नहीं है मेरी रानी, राधा नहीं है मेरी रानी। कौन दीवानी? किसकी दीवानी? हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथन प्रेमानंद, ये क्या हुआ? मोर भजन सिरा गे, लेकिन पानी भर गे। फिर जाने नहीं है तुमन। देखो, मैं बता दूं, मतलब, हाथी घोड़ा पालकी, ओकरे ता तो, ओही पूछत मैं, किसकी दीवानी, यही पूछ रहा हूं मैं। खामखा अपन हेयर स्टाइल खराब कर लेवे तुमन जेठ मान के। कृष्ण दीवाने मेरा श्याम दीवाने, कृष्ण कृष्ण दीवाने, मेरा श्याम दीवाने। दीवाने दीवाने मेरा, दीवाने दीवाने मेरा, दीवाने दीवाने दीवाने। हो मेरा कृष्ण दीवाने, हो मेरा श्याम दीवाने, हो मेरा कृष्ण दीवाने, हो मेरा श्याम दीवाने। तेरी दीवाने, दीवाने, तेरी दीवाने, दीवाने, तेरी दीवाने, दीवाने, तेरी दीवाने, दीवाने, तेरी दीवाने, दीवाने। प्रेम से वृंदावन बिहारी लाल की।